बोले सिद्धराज सोलंकी महाराज की। गोमद सिंह रे कंवर जलमिया जद पूरब भरियो कोड। कान सिंह रे कंवर जलमिया अर करी भभूत री होड़। आचार्य मगरो ऊजळा और आलम दुनिया आवे। जठे सिद्धां रा प्रादनो बीरा पृथ्वी परचा परवाड़े। तो जिण टेम भभूता सिद्ध प्रगट होया, उण टेम नखत बना। अरे। जिसी प्रकार नखत बना प्रगट होता ही आपरी दादी ने परचो दियो, इसी प्रकार भभूता सिद्ध। वाह। प्रगट होया जिण टेम में लवारकी गांव रा सख्तो जी नाव नाई। जय हो। और सख्तो जी नाई। जय हो। भभूता सिद्ध रा भगत। ए हे। दादे भभूता सिद्ध रो धूपियो करे। ए हे, सुबह शाम जोत करे। और चौमासे री टेम होती। हाँ। खेती करने ग्योड़ा। अरे। और सख्ते जी नाई ने। आज। पग रे मांयने चीतळ खा गई। वाह। चीतळ एक ऐसी मरे खतरनाक नाग होया करे, चीतळ ना हुवे। आज। अर सख्तो जी ढाणी रे मांयने। हाँ। और सख्तो जी री माँ। अरे। घेरे सूता ने। आज। कांई सपनो आवे और सपने में देखे के सख्ते जी ने पग रे मांयने चीतळ खा गई। हाँ। अर कांई डोकरी री आंख खुली है। अरे, अरे। सपनो देखियो जणे। आज। अर के रात सूती ने दादा, ए सपनो आयो, आयो। अरे आयो रे आळ जंजाळ री, रात सूती ने सपनो आयो रे आयो। आयो, आयो, आळ जंजाळ रे, ओ जंजाळ रे। अरे ए ढोर रे रळिया बणा। ए कळिया रे नदी दादा धाम। शक्ति जी नाई री माँ ने सपनो आवे। आज। रात सूती ने सपनो आयो, आयो आल जंजाल। जंजाल। ऐसो जंजाल आयो के सुपने में देखे शक्ति जी नाई ने पग रे मईने आज। चीतल खागी। अरे खेत में। अर पगां रे मईने सोजन देखियो, विचार करियो छोरो ढाणी में। हाँ। चौमासे री टेम में रो कई सपनो आयो है। अरे। रात सुतोड़ी ने सपनो आयो, आयो है आल जंजाल। जंजाल। शक्ति नाई ने चीतल खागी। वाह। और अब की बेला में दादा देखो आई। अरे, अरे। ए धोरा सिद्धां रा रली आवणा, धोरा बिचे काली नाडी मोटी धाम। धाम। ए धणी, आज। ई धोरा री रुखाली करण वाला, ई धोरा में रेवण वाला मिनखां ने। हाँ। आपरो ही जहारो है, ई धोरा री धरती में एरू कांटो अनाप सनाप है, थे ही रुखाली रखण वाला बाबूता सिद्ध। जय हो। और शक्ति जी री माँ ने ऐसो जंजाल आयो। आज। काली नाडी जार दादे ने याद करे के दादा ऐसो मने कई सपनो आयो है। वाह। और शक्ति जी री माँ ने आवाज हुई। अरे। के डर मती माई। हाँ। कई को बिगड़े नी, सकतो मारो भगत है। जय हो। और मारे भगत रे बाल भी बांको नहीं हो सके। वाह। अबे के 1.25 सेर रो तू चढ़ाओ चढ़ाई। अरे, अरे। 1.25 सेर री सेवनी कर। आज। और काली नाडी चढ़ा दई। वाह। और काली नाडी शक्ति ने एक धोक लगा दई। अरे। और तन्ने हपनो आयो नी के चीतल खागी जकी हाचोणी खागी है। हाँ। कूड़ो सपनो को आयो नी। थारो सपनो झूठ को नी, साचो है। हाँ, शक्ति जी ने खागी है, पण बीरे बाल भी बांको नी हो सके, थे डरिया मती ना। ए हे, वो मारो भगत है, सुबह शाम धूप करे। हाँ, तो बेटे में के आज। के 1.25 सेर रो साड़ी सिवरणी। वाह। और धोली ध्वजा लहराई। अरे। ए धोरा रली आवणा, काली नाडी धोरा बिचे धाम धणी। वाह। तो किसी प्रकार सकतो जी नाई। आज। खेत हूँ नाडी ताई पाला आवे। आवे। और काली नाडी बाबूता सिद्ध री धोक लगावणे धाम आवे। आवे। और मार्ग बेता ने किसी प्रकार। हाँ। पग रे मईने चीतल खाईड़ी। अरे। और सकतो जी मार्ग बे पाला पाला। हाँ। और कई दादे ने याद करे के सिद्धां। हाँ। काली नाडी जाऊं जिते पग रे मईने होजो मती चढ़ण दिया ना, जेर मती चढ़ण दिया ना। अरे। जे सोजा ओळूंबा चढ़िया नी तो मारो तीन पांवडा ही मेलीजे कोनी, 3 कोस तो बहुत आगो रह जावेला। हाँ, काली नाडी पहुंचीजे कोनी। तो शक्ति जी नाई। अरे। मार्ग में बेता कल्पना करे और सिद्धां ने याद करे, कई दादे ने हेलो करे। हाँ। शक्ति जी ने दादो बाबूता सिद्ध काना में हेलो करे। अरे। अरे काचे तांतण री सकता, ए तांती बीरा बांधो कनी। अरे थारे सोजो रे ओळूंबो चढ़े नाई रे मारा री। काचे तांतण री सकता तांती रे बांधी रे वो। अरे थारे सोजो रे ओळूंबो चढ़े नाई रे मारा पीर। सोजो ओळूंबो चढ़े नाई रे मारा पीर। ए धोरा रे रळिया बणा। अरे काली नाडी धोरलिया में धाम धणी। भगत जी नाई। अरे सा। जको ने हीलो करियो दादे भभूता सिद्ध। वाह। के काचे तांतण री तांती बांधी रे सगता, थारे सोजो ओळूंबो चढ़ेला नाई। नाई। ए वीरा, काचे तांतण री तांती बांध ले। वाह। और नीचे माथे ऊपर साफो बांधड़ो, ई साफे री लीरी फाड़ परो। सात गांठ देर बांध ले भाई। हात गांठ लगा परो और काली नाडी री फेरी मोल दे। अरे, अरे। थारे कईं को बिगड़े नी भाई। हाँ सा। काचे तांतण री सगता तांती बंधाई, सोजो ओळूंबो चढ़ेला नाई। वाह। ना तो सोजो चढ़े, ना थारे ओळूंबा चढ़े, डरी मती ना, कईं को बिगड़े नी, पण तू नाडी आर धोक लगा दे भाई। जय हो। 1.25 सेर री हाँ। सेवणी कर दी। वाह। और 3 दिनां खळा गा दी। अरे। कईं को बिगड़े नी, बाल भी बांको नहीं हो सके थारो। हाँ सा। तो पहला टाइम में हाँ। बाण लाग गया तो नी जणे धामर माथे 3 दिन राखता। वाह। और 3 दिनां खळा ढळाता, आखा ढळा परा पछे घरे मेलता के हमें जा भली, कईं को बिगड़े नी। अरे। और आजकल धोक लगा परा सीधा अस्पताल जावे। हाँ। तो बोने चांस कम ही हुवे। वाह। पण जके 3 दिन धणी माथे जी धपा लेता के दादा मारण वाळो तू है, तारण वाळो तू है। अरे, अरे। तो दादे ने जान बचाणी पड़ती भगतां। पड़ती सा। और पुराणी टाइम में ए बूढ़िया बाजेदार होता नी। हाँ। जके काली नाडी माथे होळमा करता। अरे। बकूड़ो दमामी। वाह। और जमलो। ए हे मोडे खां। ए पुराणिया जके गावण वाळा होता नी, जके दादे रे आगे हुबराज करता नी, तो लाश बैठी करणी पड़ती दादे ने, क्योंकि हेले हाजर दादे ने आणो पड़तो। अरे, अरे। अरे वां हुबराज करी और होळमा गाया, बोंरी फरियाद दादे आधी रात ने हुण ली। वाह। क्योंकि कोई तरह रो स्वार्थ को तो नहीं, परमार्थ रे खातर के दादा, म्हे थारे होळमा करां। पर उपकार। अरे नाडी रे माथे दुखी आवे जको ने। हाँ। सुखी कर दे दादा, दुख रेवण मती देना। जय हो। आ सुख री लहर बजा दे। अरे, अरे। तो दादो हेलो भी आरो हुणतो, क्योंकि बाजेदार कीर्ति करता। हाँ सा। हाचे मनूं। वाह। और धणी ने प्रगट कर देता। वे टेम सगत जी नाई रे पग रे मांयने होजो चढ़ियोड़ो को तो नी। हाँ। ना ओळूंबो चढ़ियो। अरे। क्योंकि दादे री तांती बांध ली, बेता सिद्धां री कीर्ति करता बया। हाँ सा। अरे छावली सगतो जी नाई। हाँ। मार्ग बेता गावे और कईं देखो दादे ने अरदास करी है। अरे। और सगत जी ढाणी हूँ गांव आवे। आवे। आवे माँ कने, माँ के, ओ सगता, मने एड़ो हुपनो आयो। हाँ। के नहीं माँ, थारो हुपनो हाचो है। अरे, अरे। और मने पग रे मांयने चीतळ खा गई थी। वाह। ऐसा धोरां री धरती में नाग हा। अरे। काळिया काळिंदर, इजगर डंबाळी, भूंडी बेफोड़ी, चीतळ कबडाळी। वाह। चीतळ वे काळी कबडाळी। जय हो। और जे बा खा जावे तो पाणी को मांगे नी, आदमी ने तुरंत मरणो पड़े। हाँ सा। ऐसी खतरनाक चीतळ होया करे। अरे। और कबडाळी होया करे। हाँ। छबका होयोड़ी करी काळी। हाँ। काळी कबडाळी। जय हो। और लारे दौड़ परी बेरण खा जावे जे छेड़ियोड़ी वे तो। हाँ सा। ऐसी खतरनाक बिसली नागण। वाह। और चीतळ खायड़ी सगते जी ने। अरे। और सगतो जी ढाणी हूँ गांव आ गया। आ गया सा, पगां पगां। और कईं देखो ढाणी हूँ गांव आवे तो माँ के, सगता, मने हुपनो आयो। हाँ। के नहीं माँ, थाने हुपनो हाचो है। अरे। झूठो कोनी थारो हुपनो। हाँ सा। तो काली नाडी सगतो जी जावे, दादे ने धोक लगावे, कईं दादे री महिमा गावे सिद्धां री। यही झंडे। सगते जी ने माँ केवे, बेटा, हाँ। ई कलयुग में भभूता सिद्ध री महिमा बड़ी भारी है। भारी है, परचाई भारी है। अरे कलियारा नाडी सगता जी, अरे बेगो बेगो आई, आई रे। अरे कलियारे नाडी बेगो ए आवजो रे, सेन भगत रे, दादोसा री देवळी ने गोळ दियो। अरे कलियारे नाडी रे बेगो हालणो रे। अरे देवळी ने धोय पियो पाणी रे चरणामत बेगो ले। अरे सवारे शेर री ए सिंवरणी रे। जय हो। 1.25 सेर रो चढ़ावो लेर सकतो जी। हाँ। और सकते जी रो परिवार काली नाडी भभूता सिद्ध री जूनी धाम। जय हो। काली नाडी आवे, फेरी लगावे। अरे, अरे। 1.25 सेर री सिवरणी चाड़। वाह। हिवरणी चाड़ परी। अरे। आ तीन दिनां हूँ आखा ढाल। हाँ। खड़ा ढाल परार सकतो जी गांव जावे और सकते जी ने जीवदान दियो दादे भभूता सिद्ध। जय हो। और दादे भभूता सिद्ध जीवदान दियो और सिद्धां री कीर्ति करी। जय हो। और तीन दिनां तैयार और सकतो जी एकदम। हाँ। और पाछा गांव आवे। अरे। लवारकी गांव वे टेम में कांई देखो सिद्धां री कीर्ति। हाँ। कवि कल्पना करी और सिद्धां रो परचो गायो, कांई लीला करी देखो। ये जाणजे सा। हर के उमा बाई नायण दादा गायो रे परचो, बास बैकुंठ ना पावे म्हारा जी। उमा बाई नायण दादा परचो गायो, गायो। बास बैकुंठ ना पावे म्हारा जी। ए धोर रे रळिया बड़ा। ए धोर रळिया बड़ा रे। बोलिए भभूता सिद्ध दादे की जय हो। नकट सिद्ध बना की जय हो। इसी प्रकार परचो शक्ति जी नहीं दियो, बोलिए भगत और भगवान की जय हो।